हेलो, जय श्री राम, राधे राधे। आइए सुनते हैं कामता प्रसाद जी की कथा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो कैलाश पर्वत में शिव जी के निवास हे। शिव जी के निवास स्थान ला का कथे जी? कैलाश। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ लाश मतलब मुर्दा, आदमी मर जाथे नहीं ते लाश कथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ? कई झन दिमाग खराब हो जाही, तेमन टंगिया धर के चल देथे। घर ले निकल रे तो लहस गिरा दूहूं कहे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लाश मतलब मुर्दा। कइसे? अब एक लाश थोड़ी जी, कई लाश, अधर्मी मन के लाश ला डोंगरी बना के शंकर जी बइठ के माला जाप करत हे। एकरे सेती ओला कैलाश कथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कैलाश शास्त्री नाम हे, इतिहास भूगोल में खोजबे ना त हिमालय ऊंची चोटी ल माउंट एवरेस्ट कथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो कैलाश का नाम हे? शास्त्री नाम। वेद पुराण में संत महात्मा मन वर्णन करे हे, शिव जी के स्थान कहाँ रे? कैलाश। लाश मतलब मुर्दा, एकरे सेती ओला महाकाल कथे। प्रेम से बोल महाकाल भगवान की जय। अब ओकरे ऊपर में माला धर के बइठे हे कोन हा? शंकर जी महाराज। अउ कते तीर में? बर रुख के खाल्हे में। त बर रुख का हे दादा? ब्रह्मा के मुड़ी हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ब्रह्मा के मुंडी वो बर के पेड़ हे। हाँ, एक दिन ब्रह्मा गलती कर पारिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सृजन कर्ता ब्रह्मा, ये जतका बना हे दुनिया में तेला सब ला ब्रह्मा बना हे। ये जतका बइठे हे तेला, चांटी के पेट में चांटी, हाथी के पेट में हाथी, मइनसे के पेट में मइनसे। जा बेटा तोर दाई के पेट में हे। दईच के पेट में आथे का? धुन नवा गांव ददा के पेट में आ। बबा नी बांचे, मरिच जही, मैं बता देत। माता मन ला जगत जननी कही, छोकरा ल थोरे जगत जनना कही वा। अउ सृजन के काम ब्रह्मा के, अउ हमीच मन ला थोरे, हमन ले अउ दूसरा जीव कतको बना। मइनसे मन के 10 महीना में एक ठन लइका, 10 महीना में तो आथे का? अउ मुड़ी ला डोला पथरा हो। 10 महीना में एक ठन, जादा जादा बोनस में दू ठन। कइसे? अउ कुकुर के छे ठन, ढोरहा मत रह। कुकरी के 40 ठन अंडा एक बेवट में, दू बेवट होगे त 80 ठन, अउ तीन घांव होगे त 150। अउ मइनसे मन के 150-150 होतिस त कतेक राशन कार्ड बनतिस, सरकार कतिस चउर ला बंद करो रे, नी सकन कहे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब ब्रह्मा लोग लइका बनाना, सृजन करने वाला। अब पालन कोन करत हे? विष्णु जी। ये दुनिया ल खाना दाना देथे ते कोन देथे? भगवान नारायण। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब एक दिन दोनों में विवाद होगे दादा, ब्रह्मा अउ विष्णु में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो ब्रह्मा अउ विष्णु दोनों में विवाद होगे, ते बड़े त मैं बड़े। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे जनम देल का होही, ओला खाना दाना देबे त तो जीही, हे नी? जनम दे दे, जनम कर दे, अउ खाना दाना के व्यवस्था कोन करत? हम करत हन जी, त हम बड़े अन। हाँ, ब्रह्मा कथे मैं बनाबे नी करहूँ, कोन ला खवाबे ते? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दोनों में विवाद खड़े होगे, अउ सृष्टिकर्ता ब्रह्मा, पालनकर्ता विष्णु, अउ दोनों झन सियाने मन झगरा होही, तब जनता का ठिकाना? हाँ, सब ऋषि मन ला चिंता होगे, हे भगवान, ये दुनिया नी बांचे, ये सृष्टि के विधान ला बिगड़ दिही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये निर्माण करना बंद कर दिही, ये पालन पोषण करना बंद कर दिही, त सृष्टि इहिंचे नष्ट हो जाही। त सप्त ऋषि मन चले लगे कहाँ? शिव जी के दरबार चले जात हे, तग भोलेनाथ कर जात हे। बोल बम, बोल बम, बोल बम रे। हाँ, जे नी टांगे तेला भक्क ले देव। जा सुतबे, इहाँ जगह नी पुराथे कहे। एक तो ले दे के शुरू करत हन, ते मन चुपे मिटका। सब ला भजना हे, अभी आव ते मन, पाछू डहर के बता दे। बोल बम जात हे कहि दे। अभी आना, चुपे बइठना। बोल बम, बोल बम, बोल बम, भगवान की जय। सुंदर। शिव जी दरबार चले लग गे अउ शिव जी बइठे रहय ना, हाँ, त याचना करे लग गे, हर हर महादेव। आव, आव, संत मन कइसे आ? का बतान महाराज, बात अइसे, कइसे? अइसे, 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 अउ अइसे, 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 तोन, अइसे, अइसे, अइसे। वो तो झगरा होथे का ब्रह्मा अउ विष्णु, काबर जी? मैं बड़े ते बड़े कहे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सृजन कर्ता बड़े हंव कहिके वो झगरा करत हे, पालन कर्ता मैं बड़े हंव कहिके वो झगरा करत हे। अब दोनों में विवाद होही, दुनिया कइसे चलही महाराज? तिही बना देते, झगरा ल शांत कर देते। शिव जी दोनों झन के बीच में, हे नी? हाँ, लिंग रूप में प्रकट होगे दादा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गर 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 बाढ़त हे, हाँ, अंगरा बरोबर चमकत हे वो। गर लिंग रूप में बाढ़े लग गे, ब्रह्मा विष्णु दोनों कम, हाँ, नेत्र अवाक होगे, हे भगवान, हमन मैं बड़े हंव कहत हंव, ते बड़े हंव कहत हंव, अब ये बड़े कोन हे दादा? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बाढ़त ते कोन हे? ओतकी जुवार सप्तऋषि मन पहुंच गे। विवाद होत रहे महाराज, ते बड़े, ते बड़े, अरे बीच में बाढ़त ते कोन हे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त एक काम करो, एक झन मुड़ी ल पता लगाओ, अउ एक झन चरण ल पता लगाओ, अउ जे पता लगवा पहिली आ जही, उही ल बड़े देवता बनाबो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब मुड़ी डहर ब्रह्मा जात, अउ चरण डहर, हाँ, विष्णु जी जाए लगे। करोड़ों वर्ष हो गे, लेकिन पता लगा नइ सकिन दोनों झन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कतको समय बीतत, हाँ, उलट में पहिली बता रहे हंव। पेरा वाले नइ लागे का कहि दी। मैं आए हंव, बताए हंव, एकर पहिली देखे ला आए रहे हम। पेरा वेरा छीत दू जी, अउ आघू में जठा दू। त नइ लागे, अभी कइसे लागत हे? अब कबे तेला माने नहीं, आदमी अपने सुन से चलथे, त कइसे कर? एती जठान, एती सुक्खा डहर जठाथस। ये कांचा हे, तेमे जठा। पेरा के बेइज्जती कर देथस। अब कांचा में पेरा ल जठाव ददा हो, है नी? एको ठन चटई होही ते डाल दे। हाँ, वो चिखला में पेरा ल डाल, अउ वो नेट ल एको ठन बिछा दे, वो आघू में सब झन आ जही दा। हाँ, अउ नान बे जा दू बोझा। वो पेरा वाला ल पइसा दे दू। कांचा कांचा में वो पेरा ल जठा दो, नेट ल बिछा दो, नी लागे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चलो भजन करो, ताली बजा के विज्ञापन हो जाथे, कइसे कहे? जय, जय। चरण ला नइ पाइन, ओकर मुड़ी ल नइ पाइन गा। ब्रह्मा, पांच ठन मुड़ी रहय ब्रह्मा के, चारों डहर अउ मुड़ी, अउ ऊपर में अउ मुड़ी रहिस ब्रह्मा के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ब्रह्मा कहे लगे, अरे दुनिया में सृजन करता हूँ, अब मैं छोरे छोटे बनहूँ, तब एक झन गवाही बना डरिस हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। केकती फूल ल गवाही बना हे। हाँ, मैं मुड़ी तक गे रहेंव कहिके गवाही देबे रे। हाँ, आजकल गवाही के महत्व हे ददा, है नी? वो सही गवाही होय चाहे लबरा गवाही होय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, है नी? कहीं गवाही हे जी तोर, कथे हाव भइया हावे, वो जबरन के गवाही देथे नी। हाँ, तहू सजा मिलथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। केकती फूल आके कहि दिस, हव, मैं देखे हंव महाराज, ये मुड़ी तक गे रिहिस हे, अइसे किहिस गा, त जेकर मुड़ी में जाबे त वो नइ जानही। कइसे? अरे शिव जी के मुड़ी तक गे हे त मुड़ी वाला जानही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आधा बीच ले गवाही धर के आए हो केकती फूल ला। हाँ, विष्णु जी ल पूछिन, ते गे रहे गा चरण डहर? कथे, मैं नइ सकेंव ददा, चरने नइ पाएंव मैं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ब्रह्मा मोर मान सम्मान खतम झन होय कहिके, उसने कहि दिस गा, गवाही बना दिस। शिव जी क्रोध हो गे, उठाइस त्रिशूल अउ पांचवा मुड़ी ल ओकर बोंद दिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ऊपर में अउ मुड़ी रिहिस हे, छाक ले बोंद दिस नी, वो 16 किलोमीटर ले ढुलिस हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, मुड़ी कट गे, ऊपर के मुड़ी हे, अउ ऊपर के मुड़ी कटिस ते 16 किलोमीटर ले ढुलिस। ब्रह्मा ल सराप दे दिस, झूठ बोले विधाता बन के, कइसे? हाँ, ओला नइ पहुंचे हंव कहते ते का हो जातिस? त ते झूठ बोल दे, मान सम्मान बा, जा मेरा सराप हे। ये नदी, हाँ, हो जाए कर्मनाशा नदी बन जाए, ये लहू बोहा हे नी, ते 16 किलोमीटर ले कर्मनाशा नदी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एमे पानी जरूर रही, लेकिन कोई जीव पानी पिए नहीं, ना ओला कोनो छुए नहीं, अउ जे छुही, तेकर कर्म के नाश हो जाही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सराप दे दिस गा, मुड़ी कटे परे हे। ब्रह्मा हाथ जोड़िस, मालिक, मैं एक कनी झूठ बोलेंव, तेमे मोला अतक बड़ सराप दे दे, ते मुड़ी कट गे हे, त कम से कम एकर तू उद्धार कर दे। हाँ, शिव जी कथे, जा, मोर आशीर्वाद हे, आज ले बट वृक्ष बनही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बर के पेड़ बनही, जा। हाँ, अब एकर छइहां म जे आके जुड़ही नी, ओकर मनोकामना पूर्ण होही। घर जात हो, ले जाव। कइसे करबे? खाए नइ होही बिचारी मन। वो जल्दी शुरू होगे कहिके आ गे, धोखा खा गे मन। हाँ, ले खा का हो जा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कर्मनाशा नदी बन गे, वो लहू बोहा हे तेहा। आज भी वो कर्मनाशा नदी, कोई जीव पानी नइ पिए हो, है नी? अउ मुंडी कटे हे ते काय, बर के पेड़। हाँ, ब्रह्मा कहे लगे, मालिक, अगर बर के वृक्ष बना दे, तेकर छइहां म ते बइठ जा, अउ ते बइठ जबे तहन जम्मो दिन मोर पूजा होही, है नी? शिव जी कथे, ले ठीक हे भाई। उही दिन ले भगवान के नाम बटकेश्वर नाथ होगे शंकर जी के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उही दिन ले बर के पेड़ में ब्रह्म के निवास हे, उही ब्रह्मा हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उही बर के पेड़ के खाल्हे में शंकर जी बइठे हे अउ माला जाप करत हे। पार्वती मैया नावा नेवरनिन लाने। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी माला जाप करत हे भगवान राम के, जपो राम नाम के।